जय छत्तीसगढ़ संगवारी हो, अउ आज आन हमन बारी धान पान ला देखे बर कइसने कहिके, इही नाने हे, चल मैं देखहूँ कहिके। अउ ये एकर खास मकसद रिहिस आज इहाँ ये देखे बर थोड़ी, चिरई जाम खाए बर आए। अउ चिरई जाम ला खा दिस, बिन के बड़ा कन खा दिस, तेकर बाद थरहा उरहा देखे ल गे हे। अउ वो साइड बोहन, आप मन तो देखे हो वीडियो में, वो साइड बोहन, वहाँ दो मन में काय बोहन जी? वो साइड हल्दी बोहन अउ थोड़ा थोड़ा सब्जी बोए हन। हाँ, सब्जी बोहन मतलब कि यदि बरसात में खाए वाए बर। अउ अभी तो रेट अलकरहज बाढ़ गे हे, ते पूछ मत। आज बाजार गए, वो दिन बाजार देखे त देखे 120 रुपया किलो टमाटर। अब सोच लो अभी ले, अब पता नहीं अब बरसात में वो बाढ़ही कि नहीं, नहीं जी। अब ये दे संगवारी हो, ले ये बताही संगवारी हो, एकर वीडियो हे। ये वाले थरहा छोटे छोटे संगवारी हो, ओला पहले डाल दे, ओकर कारण वो बड़े हे। अब ये सब पानी पलोत हे, फिर एक हफ्ता बाद ना चालू हो जाही। ये साइड ला दिखा दे जी, ये पानी पलोत रहे, ये दे बाकी खेत में ये दे मताही संगवारी हो, पानी ये दे भरत जाथे, काबर कि अतका मतलब एकर से बड़े बड़े हो गे त एक हफ्ता में हो जही, रेडी हो जही। ये दे एमा अतना म दे हन, अउ ओमा एक खेत में दे हवन, अउ ये दे पानी भरे के चालू कर दिस। मैं नहीं बोला भाई कि यही बोली, चल बोल। तो ये साइड ना पूरा मतलब ये दे पलोक चालू कर रहे हैं, वो वाले थरहा पहली बोआ हे तेकर कारण ओती बड़े हो गए, छोटे हे ये वाले हे, तो एक हफ्ता में चालू हो जाही हमर रोपा। तो संगवारी हो, आप मन ला लगाए ला आवत होही ना, तो कमेंट में बताहू, अउ हमर घर लगाए बर आ जाहू। हाँ संगवारी हो, होत होही नहीं त आ जाहू, मतलब कि अउ एहे लगही त फिर आप मन ला खुद देखाही, व्लॉग बनाही ना जी। अभी त हाँ। अउ जब बोए चालू होही, एक हफ्ता बाद लगभग हो जाही, ये दे पानी वानी भरे के चालू कर दिस, पूरा भरत हे ये मन ला, तहन फिर मताही, है ना जी। तो बने रहो आज के वीडियो में। अउ हाँ, हमर बाबू ह, हमर किसान बेटा ल देखो, देखात हव संगवारी हो, हमर किसान बेटा देख, ये आज पानी फोड़े ला हे। ऋषभ, ये दे रे, लग गे हे संगवारी हो। हाँ, काम करत हे बोल दे ऋषभ। ऋषभ, ये देख बेटा, ये दे, तोल देखत रे। हाय कर दे बेटा, हाय कर दे, हाय कर, हाय कर, हाय कर, तब धुएं एला दे। काम में बिजी हे जी। हाय कर, चल, हाय कर। जय जोहार कहि दे। हाँ, जय जोहार संगवारी हो, जय जोहार। अब ये हे, ये देख, ये उहे निकाल दे, कुदारी उदारी ला संगवारी हो। तो फिर ये बस कोड़त हे। अब ये दे चिरई जाम, तो एमन, हाँ, आते साथ एमन चिरई जाम खाए बर आ रहिस हे, अउ खैर देखे बर इती, नहीं जी? हमर बारी कुंदरा ये दे। अब ये अभी काम चलही पूरा। अब ये दे, अब ये भाजी वाजी हवय, बस ये एक हफ्ता के मेहमान हे, फिर सबला मताही, फिनिश नहीं जी, मताही संगवारी हो। ये वो साइड के भाटा ल हमन खन रहे हैं, भाटा पेड़ वाला, त सीधा अतना मताही। मतलब सबला डिलीट करही। हाँ संगवारी हो, अब एकर भाषा में अब ये सब चीज ला डिलीट करही। अब अउ कुछ तो संगवारी वीडियो में बने रहा। ये देखो, मैं चिरई जाम तोड़त हूँ, ये दे चिरई जाम खाए बर आए हूँ। ये दे एकदम तीर तीर में फरे हे संगवारी हो, ये दे ये साइड बहुत फरे हे, चल दिखा दे जी। ये देख बहुत सा मस्त मस्त अभी चख के टोने संगवारी हो। अउ एहर बता देन जी, मैं खबड़ी असन खात हूँ, ऐसे ही अब्बड़ अकन आके पूरा संगवारी हमने गिरे रिहिस ना, तेला पूरा चपाट कर दे हे। मैं गिरा तो नहीं खा, मैं तोड़ तोड़ के खाऊँ। अब पूरा टपाटप खात हे ना जी। अउ मोर किसनहा बेटा कतना कन कोट रहे रे, कतना कन कोट रहे बेटा? का दूधी ढंग कुदारी ल रख बे, रख, रख बेटा, रख, ओती रख दे जा। तो संगवारी हो, बने रहा वीडियो में खबड़ी के साथ। तो संगवारी हो, अब हमन जाथन घर। देख देन थरहा वरहा मन ठीक ठाक हे, पानी वानी ठीक ठाक चलत हे। ठीक खेत में दे, खेत ह पलत हवय। अबे भरही, तेकर बाद ओमन नाली ल फोड़ देहूँ, ओमेर ओती चल दिही, अउ जाथन घर हमन ह। तो मिलबो नेक्स्ट वीडियो में। आज के वीडियो छोटे से, अउ वीडियो एकर नहीं आत रहिस अभी, तो फिर अब आही जल्दी जल्दी। तो फिर आप मन अगर नया देखइया हो तो चैनल ला सब्सक्राइब कर दू संगवारी हो। अब अच्छा अच्छा कॉमेडी वीडियो लाही, कॉमेडी वीडियो भी, अउ घर के सब जे रहन सहन वाला दिखाही, है ना जी? तो बने रहू वीडियो में, मिलबो नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़।